ए कका, ओए। ए हमर इहाँ करंट ला देखे हस का गा? करंट ला? हाँ, मोर छोटे भाई ला। कस रे बाबू? हाँ। तुमन कहाँ-कहाँ भुला रथो रे? अरे का करबे? करंट ला देखना न सुनना। अउ तरमर तरमर गिरत हपटत आथो भाई। अरे ते जानत हस का? हाँ। हमन गली खोर के घुमैया आदमी। हाँ। अचानक सुरता आ जाथे तहन का करबे? तरमर तरमर गिरत हपटत आथन। हाँ, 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 हाँ। अउ ते जानते हस हमर हालत ला गा। हाँ। एक तो हमर गांव में दाई बाप नहीं हे, हाँ। ना घर के घलो ठिकाना नहीं हे, हाँ। ना हमर करा खेत खार नहीं हे, गरीब आदमी हन, इकर गा उकर गा चार दुआरी जाथन अउ पेट ल भरथन गा। कोढ़िया काम मत करबे बाबू, जिंदगी में पेट ह तोर दुख नी मरे रे। अब तुमन तो जानते हो रे भाई, हाँ। तुंहरे मन घर आथन तब ठोमा कोसी दे देथो तब पेट ल भर डारथन। सही बात है। गे रेहेंव में हर उंकर गा एक कनिक आबे रे गोबर ल सकेल देबे कहिके माखन भैया घर डहन। अच्छा। उही डहन ले हमर या छोटे भाई कहाँ गे कहिके ओला खोजे बर निकले हों गा। ले मिलही ते पक्का बता दूं बाबू। अइसे? हाँ। बता देबे गा सियान। यहाँ, ए रे, ए करेन। मैं छेना बिने ल जात हूँ। ए, छेना वेना बिने बर नहीं जाना है अभी। बाबू रे, ते जानत हस, छेना बिनथन, गोबर बिनथन, तब हमर जिनगी होथे। हाँ। है नहीं? हाँ। त आज एक ठन बात हे यार। का बात? मैं काली जुआर सुते रहेंव ना, हाँ। त सुते सुते खटिया में दाई अउ ददा मन आ रहिन हे, कहत रहिन हे सपना में, ए बाबू रे, घर के शांति पूजा करा लेतेव, अउ कोई डहन ले बहू अउ खोज के ला लेतेव, घर में लक्ष्मी ला लेतेव कहिके। लेकिन मैं सोचथों भाई, हम तो एक तो पढ़े लिखे घलो नहीं हन, हाँ, हाँ। ना हमर करा खेत खार नहीं हे, हाँ। मुरहा बसरू कस दोनों भाई हावन, इकर गा उंकर गा जाके हमर पेट ला भरथन, हमला कोन ह टूरी दिही कथों यार, अउ कोन हमर बाई बनही? हमर तो खेत खार नहीं हे, घर नहीं हे, त कोन दिही भैया? भाई, हाँ। ते फिकर झन कर, ओ गोबर बिने बर जाए नहीं टूरी रे। हाँ, ओ, हाँ। वो दू झन? हाँ। हाँ। करेला रे, वो तो मोर सन पट गे हे। हट, हमर सन बिजली करे हे। अइसे? हाँ। कोई बात नहीं भाई, हमर दाई बाप के आशा हे कि घर में शांति पूजा करा लेव अउ बहू ला लेव कहिके। चल हमर घर के शांति पूजा करा लेथन, ओकर बाद बाई घलो ला लेबो, हाँ, हाँ। बर बिहाव कर लेबो, है ना? हाँ। अइसे कर, ते जा महाराज पता लगाए बर, महाराज मिल जाही ते महाराज ला ला लेबे, मैं घर में पूजा पाठ के सामग्री तैयार करथों। ए महाराज! श्री हरि गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री हरि गोविंद हरे मुरारी, ये महाराज! श्री राधे, श्री राधे, श्री राधे। राधे। राधे, राधे। हे भगवान, मेरे जजमान का मनोकामना पूर्ण करो। अइसे लगत हे मोला तो आज हमर यहाँ जजमान मोर घर के सामने म आ गे, अइसे लगथे मोला तो, अइसे लगे आज भगवान मोला चिन डरिस, चिन डरिस। महाराज ला चिन डरिस, चिन डरिस। ए महाराज! अरे कोनो जी, कोनो जी? अरे आइए, आओ जी, आओ जी, जजमान मन आओ। पाँव परत हूँ महाराज। खुश रहो बेटा, यहाँ रहो चाहे इलाहाबाद रहो, खुश रहो, खुश रहो बेटा। जय राधे राधे, जय राधे राधे। महाराज। हाँ, हाँ, हाँ। तो तरवा म कइसे कोकड़ा पोंक दे? हे, बेईमान, ओइसन नी कहाय गा, एला चंदन कथे बेटा, चंदन। आ? चंदन कथे बेटा। मैं कहत रहेंव। हाँ, हाँ। जतर खतर कांडा घला पोंक दे हे। अरे वइसन नो हे बेटा, ये ह ना जगन्नाथपुरी से आहे बेटा, ये चंदन लगाए से तन मन धन पूरा शांति मिलथे बेटा। ए महाराज। हाँ, हाँ, हाँ। हमार का बूता हे? अरे का बूता हे जी? पूजा। हाँ, अब महाराज मन के का काम हे? पूजा पढ़ना अउ भाव भक्ति में लगे रहना, भगवान के सेवा में लगे रहना, इही तो हमर काम हे बाबू। मैं तो सोचत रहेंव, आज हमर घर एक झन घलोक जजमान आतिस, हाँ, हाँ। मोर एक बीता पेट ह भर जातिस, मोर कुल ह तर जातिस, अउ भाग्य मोर घर धन्य धान हो जातिस अइसे बेटा। ए महाराज। हाँ, हाँ। चलो हमार घर। चलो, चलो, जल्दी हे ना। चलो बेटा। चलो, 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 चलो। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। ए भैया, महाराज। पाय लागों महाराज। खुश रहो बेटा, खुश रहो, आशीर्वाद हे, जुग जुग जियो बेटा। तो तुमन हा मोला पूजा पढ़ाय बलाव बाबू। हाँ, पूजई करे बर बलाय हन। पूजई नी कहय बाबू, पूजा करे बर, पूजा पाठ करे बर, हाँ, घर के शुद्धिकरण करे बर, अइसे बोलथे बेटा। हाँ, हाँ। वइसने बात हे। तो सुना तो बेटा। हाँ। पूजा के पूरा तैयारी हो गे हे। पूरा सामग्री तैयार हो गे महाराज। पूरा। बिराजो। ले, ठीक हे बेटा, पूजा के तैयारी हो गे ना? ए दे नारियल हे महाराज। हाँ, हाँ, हाँ। अउ दिया बाती ल घलो जला डरे हों। हाँ, हाँ, हाँ। बात अइसने बेटा हो। हाँ। मोरो भगवान मन ला पूरा निकालन दे। अच्छा। एकर बाद पूजा ला मैं चालू करहूँ। हाँ। तब तुंहर पूजा ह ना शुद्ध होही अउ परिपूर्ण हो जाही बेटा। ए महाराज। हाँ, हाँ। ए तुंहर भगवान हरे फोटो? फोटो हरे फोटो। इहाँ त कहीं नहीं दिखे महाराज। वहाँ भगवान दिखथे बेटा, भगवान। अइसे का? अंतरात्मा में देखबे तब दिखथे, चेहरा में देखबे दिखने वाला नहीं हे बेटा। सुना तो बेटा। हाँ। तुमन सबसे पहिली ना ये एकरा गोबर में लिपो। अइसे? हाँ, गोबर में लिप लेव बेटा। लिपा गे महाराज। गोबर में लिपा गे ना? हाँ। अब दिया बत्ती ला सामने रखो, भगवान के सामने में, सामने में रख लेव ना। हाँ। ओकर बाद सुघर अकन आरती जला लेव बेटा। मतलब अगरबत्ती जलाना हे। हाँ। अरे गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। लाली देह लाली लसे अउ धरे लाली लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसुर। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। जल गे बेटा? जल गे महाराज। अगरबत्ती जल गे ना? ओकर बाद सुघर अकन तुमन फूल पान चढ़ा ले बेटा। त अउ कहीं करे नी लगे महाराज? फूल पान चढ़ा ले, ओकर बाद में हा आप ला क्रियाकलाप बताहूँ बेटा। ए कइसन महाराज हे कथों भाई? हैं? भाठा डहान ले आ हे, आचमन वाचमन कहीं नहीं करात हे। मोला तो सदमा लगत हे। महाराज में पहली आचमन। अरे, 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 मोर में आचमन नहीं बेटा, भगवान में आचमन चढ़ा। वाह, पैडगरी रस्ता भले आओ नहीं, का ठिकाना हे, तरिया पार भले। मोर पोथी पुराण ला निकालन दे बेटा। हाँ। ओकर बाद में पूजा स्टार्ट करहूँ। क्रिया भावना मोर तरफ से होही, आप मन ना पूरा ओकर उच्चारण करना हे बेटा। ठीक हे महाराज। सुनत हो बेटा? हाँ। गोबर में लीप डारे ना? लिपा गे। अब आचमन कर लो बेटा। आचमन, अच्छा। हाँ, अब गौरी गणेश में फूल चढ़ा बेटा। चढ़ा डारे महाराज। कलश देवता में फूल चढ़ा बेटा। चढ़ गे महाराज। पूरा भगवान में चढ़ा लेना बेटा। हाँ। देखो बेटा, अब मोर तरफ से मंत्र के उच्चारण होही, आप डहान ले क्रिया भावना जइसे मैं बोलूं वइसे तुमन ला बोलना हे बेटा। अइसे? हाँ। अपन अपन गोत्र नाम लेव बेटा। अपन अपन नाम गोत्र लेव बेटा। अपन अपन नाम गोत्र लेव बेटा। अपन अपन नाम गोत्र लेव बेटा। देखो बेटा, आप मन पहिली पूजा करात हो, अइसे लगथे, अउ तुंहर गठबंधन जोड़े बर तो कहीं नहीं हे जी। गठबंधन? गठबंधन जोड़े लगथे बेटा तुंहर। अरे, तुंहर पति पत्नी मन कहाँ हे, कहाँ हे जी? महाराज, ते कइसे अरखरहा गोठियाथस? हाँ। हमर मन के तो बिहावेच नहीं होय, कहाँ ले पत्नी? अरे, बिहाव नहीं होय हे? नहीं होय हे। एकर कारण तुंहर गठबंधन जोड़े नहीं जाय। तो ठीक हे बेटा, मैं जइसे जइसे बोलहूँ, कते बड़े भाई हरो? एहा बड़े हरे। तुमन बड़े हरो, हाँ। तुमन छोटे हरो। हाँ, हाँ, हाँ। बड़े भाई एक बार बोलही मंत्र के उच्चारण ला, अउ छोटे भाई ला दो बार बोलना हे। अच्छा। ठीक हे बेटा? हाँ। गौरी गणेश में फूल चढ़ाव बेटा। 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 कलश देवता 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 में फूल चढ़ाव बेटा। अरे गौरी गणेश में 51 रुपया चढ़ाव ना जी। अरे गौरी गणेश में 51 रुपया चढ़ाव ना जी। अरे गौरी गणेश में 51 रुपया चढ़ाव ना जी। अरे गौरी गणेश में 51 रुपया चढ़ाव ना जी। अरे 151 रुपया कलश देवता में चढ़ाव कथों गा। अरे 151 रुपया कलश देवता में चढ़ाव कथों यार। अरे कलश देवता में 151 रुपया चढ़ाव कथों यार। अरे कलश देवता में 151 रुपया चढ़ाव कथों यार। तुमन हा महाराज ला मजाक समझथो का रे? तुमन महाराज ला मजाक समझथो का रे? तुमन हा महाराज ला मजाक समझथो का रे? तुमन महाराज ला मजाक समझथो का रे? मोर दिमाग ला जादा मत खाव, बतात हों। मोर दिमाग ला जादा मत खाव। मोर दिमाग ला जादा मत खाव। कइसे कर देबे रे? कइसे कर देबे रे? कइसे कर देबे रे? कइसे कर देबे? कइसे कर देबे रे? कइसे कर देबे रे? अरे तुमन ला भगवान बाप छुही बेटा, बाप छुही रे। अरे तुमन ला भगवान बाप छुही रे, बाप छुही। अरे तुमन ला भगवान बाप छुही रे, तुमन ला भगवान बाप छुही रे। दिमाग खराब, दिमाग खराब कर, दिमाग खराब। अरे तुमन ला पूजा कराना हे कि नहीं कराना हे जी? तुमन ला पूजा कराना हे कि नहीं कराना हे जी? अरे तुमन ला भगवान सराप दिही रे, सराप दिही रे। तुमन ला भगवान सराप दिही रे, तुमन ला भगवान सराप दिही रे। तुंहर पूजा कभू सफल नहीं होय, कभू सफल नहीं होय। तुंहर पूजा कभू सफल नहीं होय, तुंहर पूजा। तुंहर पूजा पूरा बेकार होगे। पूजा पूरा बेकार होगे, तुंहर पूजा पूरा बेकार होगे। तुमन ला ना चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। तुंहर असन ला चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। तुमन ला ना चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। तुमन ला ना चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। अरे मैं सोचत रहेंव, मोर एक बीता पेट अब पूरा भर जाही, अब पूरा धन्य धान में पूरा एक बोरा धान अउ चावल लेके ओकरे पूरा सत्यानाश कर दिस जजमान मन का। वाह रे, वाह रे। घर के पूजा फ्रिज में निकल गे। या महाराज ह रेंग दिस, अउ ओकर दान दक्षिणा कइसे करबो यार? यहू बड़ा विचित्र महाराज, नरिहर तको नी लेगिस यार। भाई, वहाँ दे भगवान मन घला छोड़ दे। यहाँ दे अपन गौरी गणेश ला घला छोड़ के चल दिस। ओहो, या कोई बात नहीं हे यार, ये भगवान ला हमर घर में छोड़ दे, चल एकरे पूजा पाठ ला करना हे, हे नहीं भाई? अब ये महाराज दान दक्षिणा कहीं नहीं लेगे, रेंग दिस भी यहाँ। ए सुन ना यार, ए दे घर के शांति पूजा तो होगे, बने बने महाराज घलो भगा गे बिया। भगा गे, भगा गे। हे ना? हाँ। त अइसे करतेन का यार? कइसे? अरे बर बिहाव वाले बात, हमला लड़की मांगे के जरूरत नहीं हे। हाँ। हमर बचपना में ओ जानथस नहीं? हाँ, कुंदरू। हाँ, करेला। करेला, करेला, कुंदरू अउ करेला। हाँ। हे नहीं? हाँ, बिजली अउ करेंट। हाँ, त अइसे करथन, ओमन तो हमला बलाएच हे। हाँ। घर में हो कहिके। त शुभ काम में देरी काबर करथन, बर बिहाव ला कर लेथन, जाबो वो टूरी मन ला ला लेबो। हाँ। हे नहीं? हाँ। काबर कि ओमन तो हमर एकदम पार्टनर हरे। बन गे हे। बन जाही ना? हाँ। ते जा बाजा लगाए बर, अउ मैं जाथों किराना सामान लाए बर। हाँ भैया। जल्दी जा। हाँ। अउ सुन ना रे, अउ उही डाहन ले सगा सोदर मन ला घलो नेवतात आबे। ए बाजा वाले। हाँ जी। खाली हे नी? खाली हे, खाली। खाली हे? हाँ। त के पैसा लेथो? कब बर हे? आज बर, आज बर। आज बर? हाँ। 5000। 5000। हाँ, हाँ, 5000 कोई बात नहीं। अइसे करो जी। हाँ। 5000 में 3000 कम कर। हेलो। मैं 8000 दूहूँ। चल ठीक हे, बन जाही, दे देबे 8000। बन जाही ना? हाँ। हाँ, हाँ। त एकन बजाओ भला। एकन बजाओ ना। होगे, होगे। टुरु माले बने दबावत हे। ए भैया। हाँ। बाजा होगे। बाजा होगे? होगे। कतकहन में लगाए रे? ओ मन बताइन। हाँ। 5000। 5000? हाँ। मैं कहेंव, हाँ, हाँ। 5000 में 3000 कम कर। बने केहे, बने केहे, बने केहे। मैं 8000 दूहूँ कहेंव। 8000 दूहूँ। 3000 कम करवाथे, अउ 8000 कस रे? 8000 ह जादा होथे कि पढ़े नइ हस, मतलब एक आध करी दिमाग घलो इस्तेमाल नइ करस यार। मैं ओसने केहेंव यार। कोई बात नहीं, लगा डरे रहिते भाई, अइसे नहीं ते कर्जा बोड़ी करके काकरो घर ले मांग झांग के देबो बाजा वाले हाँ, मन ला। देबो, देबो। बात होगे हे नहीं? हाँ। त बतास ना, त चल जाथन, तैयारी करथन, हे नहीं भाई? हाँ। तेकर ले कोई सगा सोदर घलो नइ पहुंचे यार। आबो किहिन हे, आबो किहिन हे। आबो किहिन हे। हाँ। कहाँ कहाँ गे रहे रे? चल ना यार जल्दी से। दीदी मन घर गे रहे हों। सुन ना, तुंहर घर नेवता दे रहिस ते नहीं दे रहिस या? दे रहिस हे? त तैयार हो गेस या? अरे त चल जल्दी जाबो न या। हाँ या। अत्ती डाल ले लिया दीदी। ए दे, आवत हे, आवत हे, आवत हे। तुमन कोन गांव के बजार गे रहे कि दाढ़ी बनाय ल जात हो? चार का? हमन ला किथस? हमन तो घरे ले आवत हन रे। त का नानचुन झोरा ल धर के आबे हो? पाँव परत हों। ले खुशी रह भाई, नहीं लगे। पाँव परत हों दीदी। ले खुशी रह भाई। पाय लगों। पाँव परत हों दीदी वो। त कइसे तुमन दुए झन आथो, तुंहर डउका मन नी लावो? अरे! रंग रंग के गोठियाथस। अरे वइसना कहिबे तभे जानबे रे। ए, भाटो हो। भाटो कहिले जीजा कहिले। हाँ। एकदम से मार, एकदम बेइज्जती असन करथस तैं। हाँ, दीदी। ए दीदी। का रे? त भाटो नी आइस साले वो? अई नहीं आइस रे। काबर वो? अई वोला किथस गा? काली मड़ई माने हे, पी खा के सोय होही रे। वाह, वो तो डब्बा में धर के होगी तो डब्बा में हो। ए साले झक्की छे का, सारा मन के बिहाव होथे अउ नी आय, हमर एके झन भाटो, एके झन दीदी के न, दीदी। देख रे ती भाई, हाँ। एके झन हवय मोर भाई बहिनी मन, हमी मन चारों झन हन किके रे। हाँ। मैं पहिली ले रेंगत रेंगत आवत हंव। हाँ। त? रेंगत रेंगत आवत हस? त? दीदी। काय रे? अउ रोटी लास नहीं वो? रोटी? हाँ। ई तो रोटी के तो बात ला काबर करथस तें हा रे? हैं? ये दे रांध के लाने भाई रे, रोटी तो दे, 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 दे ना वो, दे ना वो, दे ना वो। अरे हाँ तो। दे, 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 दे ना वो। दे ना वो, दे ना वो। रोटी के नाम ही जान, देख ले दई, कुकुर हा घलो अतका पन नहीं पीछू दो। देख तू ते। आई? दे ना दीदी। आई, चार झन हवन भाई बहिनी, बांट के खाबो। हम एके झन खाबो, एके झन खाबो। ए, मोरो बर दे। ये? मोर बर। नी दे भाई। मोर बर। मैं एके झन खाहूं। बांट के खाबो, बांट के खाबो। हमन ला झन देबे, झन देबे रे। ये नान नान पीला पांगुर बइठे ते मन ला दे दे रे। अहू मन ल देहूं वो। अरे। खाहू नहीं रे? सही में खाहू फेर। हाँ। दीदी। का रे? का रोटी वो? का रोटी हे? हाँ। ये हन दे दिन जनस रे। का रोटी हे? अरे पान रोटी ताय पगला। पान रोटी? त? तभी त कथों। ए दीदी। का रे? तहू मन खाहू। कोन हे? तहू मन। तोर के नान मुन देबे त चाब लेबो दई दे। अति कड़ा हे गा, अति कड़ा हे दादा। हाँ, लइका मन ला पहिली दे रे, तहन हमन ला देबे दई। आ? लइका मन ला पहिली दे, तहन हमन ला देबे। ओ लइका मन नी देन दीदी। काबर रे? तुमन ह रेंगत रेंगत आए हो नहीं। हाँ? तुमन जादा भुखाए हो वो। नहीं रे, हमन रांध के खा लेबो रे, पहिली लइका ला दे दे। ए दीदी। का रे? ए तोर मुहूं ल मीठा करे दे। आय। अब ए दीदी ल दे। ए दे ते खा। ले रे ते खा रे। कइसे हो गे रे? आई, मैं तो दूधी ठा रांधे रहे हंव। कइसे ला? हा दई, हा दई। अई, रांधे बर रांधे बहिनी, जस्ट धरहूं कहत रहेंव त अइसने लाइन ह गोल हो गे या। ए दीदी। अब तोर भांटो ह आगू म बइठे रहा रे। हाँ। मैं एक कन भीतरी डहन गे हंव, जोर तो सियान रोटी ला केहे हंव। हाँ। ते काला धरिस, काला नहीं, ते छेना जोर दे दाई। मैं कहत रहेंव, ए गौठान के कि तरिया डहर के कहिके। आन दे साले भांटो ला, हमर दीदी ला छेना ल धरा के भेजे हे रोटी कहिके, आही ओकरे थोथना म गोंजहूं। गोंजबे? अउ ओ ह नइ आही ने तोर थोथना म गोंजहूं। गोंज दे हा, लाश लमगेड़वी। तुंहर रोटी धरो। चलो, काठी माटी म जाबो। रे! काकर काठी माटी म जाबे? हमर वो। काठी माटी नइ कहय रे भाई रे, चुरमाटी कहिथे रे। चुरमाटी कथे? ए भांटो मन नइ आय साले मन, कति जाने पी खा कहीं त अब बजेड़हूं। तुंहर घर मास्टर हे। चलो जल्दी जल्दी आ ना रे, गुरगुरेहिन गुरगुरहा हो। ए भाई। हाँ। ए डहर तो। काबर रे? ते कहाँ जात हस? माखन भैया घर डहन जाबो ना। ओ डहन नइ जाय जी। त जी। इही जगह के लेगथे। इही करा के लेगथे। दीदी मन ला पूछ भला, दीदी मन ला ओकर बिहाव कइसे होही? या। हैं? साले नहीं तो ई घर में शादी बे, बे, ए, ए, जबान संभाल के बात कर। उंगली नहीं दिखाने का। अच्छा? रखिया सर जैसे मैं सब साले भांटो, हमरे घर में आना, हमरे घर दादागिरी मारना। ए, चल निकल। चल। अच्छा? हाँ, हाँ, हाँ। त ते भाई के शादी म आस, त मैं का होथों इहाँ के? ढेड़हा हूँ, सब चीज हूँ। ए भांटो साले ते भुला गे त? हत रे साले गधा भांटो, पाँव पर ना बे। देखे? हाँ, ए दादा। अइसे दे तो। मोला का वो, मोला भांटो ल कथस, अड़ही नहीं तो। ए भाई, ए भांटो नहीं पिए हे, दीदी पी जा रही। भांटो चले पाँव ले पर। पाँव परत हों भांटो। खुश रह, मस्त फिर रह। देख, हमर घर में आके दादागिरी नहीं मारने का बता रहा हूँ। अरे देख भाई, हाँ मड़ा हो, हैं? एक झन भांटो, हाँ। हैं? त तुही मन वहाँ, दोनों भाई मन वहाँ कुदारी कोड़ाथो तुमन। त दीदी ल काबर उंगली देखाथस तबे? ए भांटो, हाँ? एक झन लाड़ू। या। ए समधी महाराज, जोहार, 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 जोहार। अबे ते आगू ल काबर धोती ल पहने हस? साले हमन दे दोनों भाई कइसे पहने हस? ए भांटो ल देख। ए चिरहा ल पहने, चिरहा ल। चुप बा। तोर से ठीके लगथन हमन, हाँ? चाबी ल कहाँ रखे हस? त उहाँ चिक्कन उलन गे हे वो, आधा पाव रखे रहे होते हैं। सुना तो, एक कन बात ला मोरो ला। अब आगे का भई गे? ए दे नेंग ला कर दे तहू मन हा। हाँ, सिद्धम कर देव, आगे त कर देव, नहीं तुही मन कर डार देव। तुही तोर भाई मन ला डौका बना ले रहते अभी। नहीं भाई, मैं डौका बनाही। त तुही मन तो जात हो जी, नवा मुचुल माटी। भाई डौका बनाती त तोर डौका नहीं बनाती। त ओ बोहो हे पर्रा ला, अउ ते जावत हस, जा चुल माटी को ले कोड़बे आ। अरे हो इसला में भांटा, साले एकदम पीछे पड़ गया। यहाँ हमर लुक। अरे हो इसने यार समधी, हमर या लुकबुका गे कतिक जान होही कहिके तुमन बीच में आके झोंझा पड़ गे। चलो ई करा के चुल माटी खानी। ले धरो। चलो। के झन हो? अभी तो हमन ह दो पीस हन, एकर संग में तीन पीस हो गेन। ए दीदी, का रे? ते ह कहाथो बे ला बहिनी दमांद मानथों कहिके। हाँ भाई रे। बर बिहाव में नी लगे। आई? नी लगे, नी लगे। सरमट्टा चलथे बर बिहाव में। सरमट्टा चलथे। हाँ, हाँ। ए डांची पाक के, ए डांची पाक के, ए डांची पाक के। चल। हो गए। एक, दो, तीन। पाँच। ओला साबर धर देला, तोला साबर धर देला। ते कहाँ जात हस? आ? कइसे तो लागथे त नहीं लागे कुछु कहे? त ओसने त कथों का बहिनी ल तीर, बहिनी ल तीर के, त मैं तीर के लगत रहे हूँ। अरे? हाँ, बने करत हे। त तुही मन तो बहिनी ल तीर, बहिनी ल तीर कहत हो जी। ई हरे साले हा, ई हा। हाँ? जतिक बेर के आहत त तोर बहिनी ल, तोर बहिनी ल कथा, त हमरे बहिनी मन दिखथे, तुंहर बहिनी नहीं हे बे? हमर बहिनी मन अभी आंगनबाड़ी गे हे। आंगनबाड़ी? हाँ, हाँ। का वजन कराए बर? हैं? वजन कराए बर नहीं, पढ़े बर गे हे। आड़ी बाड़ी। हाँ, आड़ी बाड़ी के लइका मन ला का हमन पा के खेलाबो गली गली। हाँ। अब तुंहर मन के बहिनी मन बाढ़ गे बेटा, हम का करन पों पों ले। देख यार महाराज, ये दरी केहे त केहे, दोबारा अइसन काम मत करबे यार। बहिनी भाई मत कर, बहिनी भाई मत। तुमन हमरे बहिनी ल कथो, ले जी बजनिया हो।